मूवी के स्टार्टिंग में हज के पुलिस कस्टडी में देखल जाए, जहाँ की दो जन ऑफिसर ओकर से पूछताछ करेना और पूरा जख्मी रहेला। तब वहाँ से सीन शिफ्ट होएला और ओकर फ्लैशबैक में चल जाला। हज एक सिंपल साधारण जिंदगी जिएला। ओकर एक परिवार है, ओकर एक पत्नी और दुई ठो बच्चा है, लेकिन घर में ओकर कोई इज्जत नहीं करेना, काली कि वो अपन लाइफ में कोनो हासिल नहीं करे और कोनो ढंग कर काम भी नहीं करलक और वो अपन घर चला के लिए अपन ससुर कर फैक्ट्री में काम करेला और रोज दिन कर वह डेली रूटीन रहेला और बोरिंग काम करेला। दिन भर काम करके भी आके घर में ओकर से ओकर वाइफ हर ठीक से बात नहीं करेला। ओकर वाइफ कर नाम बेका रहेल और ओकर वाइफ से इंटीमेट होल सालों बीत जाए और ओकर एक बेटा है जेकर नाम ब्लैक के, वो भी ओके अपन बाप के लूजर समझेला और ओकर से ठीक से बात नहीं करेला। लेकिन ओकर एक बेटी है जेकर नाम सैमी रहेला, जे ओकर से बहुत प्यार करेला और ज़्यादातर टाइम अपन बेटी कर साथ में बिताएला और ओकर जिंदगी ऐसने बीतेला। लेकिन एक रात जब हज सूते कला रहल तब ओकर घर में कुछ आवाज़ सुनाई देवेला। तब वो नीचे आके देखेल तो सच में दुई जन चोर मने ओकर घर कर अंदर घुस जाए ना। तब वो चुपके से पुलिस के फ़ोन करे कला रहल, लेकिन चोर मने आए जाए और ओकर ऊपर बंदूक तान देवे ना और फ़ोन के नीचे रखे कहे ना। तब एक चोर हज के कहल कि तोर घर में जितना भी पैसा है सब पैसा के लेके आओ। तब हज कहल कि मोर घर में कोनो भी पैसा नहीं है और हज की आवाज़ सुन के पता चल जाए कि एक लड़की कर आवाज़ है। तब वो चोर कर नज़र एक छोटका सा बैग पर ऊपर पड़ेला। तब वो बैग में कुछ पैसा रहेला, वो पैसा के ले लेवे ना और हज कर हाथ में एक घड़ी रहेला, वो घड़ी के खोल के ले लेवे। तब हज कर नज़र वो चोर कर हाथ में टैटू रहेला ओकर में पड़ेला और ओकर बाद जब वो मने वहाँ से निकले कोला रहे तब हज कर बेटा हरे पीछे से आके वो चोर मन कर ऊपर हमला कर देवेला। हज चाहतक तो चोर मन के मारे सकता और अपन बेटा के बचा सकता, लेकिन हज ऐसे कोनो भी नहीं करेला और वो चोर मने हज कर बेटा कर गाल में एक घुसी मारे ना और वहाँ से भाग जाए ना। चोर मन कर जाए कर बाद में ब्लैक हज के बहुत ही बुरा भला सुनाएला और बहुत ही डरपोक आहिस कहेला। थोड़ी देर बाद वहाँ पुलिस आवेला और हज के कहल कि तोर यहाँ सब कुछ सुरक्षित है। तब हज की बात सुन के अजीब लागेला और उके लागेल कि मैं गलती कर दिलो, मोके ब्लैक कर साथ दो एक काम रहे और वो चोर मन के पकड़े काम रहे, काले कि उमन हथियार रहे, उमन के को भी मारे सकते हैं, बेकार आदमी हो और मैं बहुत ही डरपोक हो। दूसरा दिन हज सुबह उठेला और ब्लैक के देखेल तो ओकर चेहरा में दाग बन जाएला और ओके देख के ओके अच्छा नहीं लगेला। और जब हज घर से बाहर निकले तो ओकर पड़ोसी मने भी ओके लड़ाई करे कर सलाह देवे ना और ओकर मजाक उड़ाए ना। हज जब फैक्ट्री पहुँचल तो हुआ ओकर एक साला रहल जे ओके भी लड़ाई करे कर सलाह देवेला और नेक्स्ट टाइम ऐसे कोनो झगड़ा हुई तो ओके मारे के लिए बंदूक देवेला। हज वो बंदूक के लेके अपन कैबिन में चल जाला और वहाँ राख देवेला। ओकर बाद हज अपन सौतेला भाई जेकर नाम हैरी रहे ओके सब कुछ बतायल कि मोर घर में दुई जन चोर मने आए रहे और ओकर में से एक लड़की रहे, वो मन कठिन बंदूक रहे जेकर में कोनो गोली नहीं रहे। हज ये भी बतायल कि वो मने बहुत ही कम उम्र कर रहे सेहले वो मन कर ऊपर कोनो हमला नहीं करलक और वो मन के वहाँ से जाग देलक। हज जब शाम के घर पहुँचल तो देखल कि सैमी ओकर से गुस्सा है, काले कि ओकर ब्रेसलेट नहीं मिलत है, जे ब्रेसलेट ओकर लिए बहुत ही प्यारा है और हज के पता चल जाल कि वो ब्रेसलेट ओहे बैग में रहे जे चोर मने चोरी करके ले गए। तब हज के बहुत ही गुस्सा आवेल और वो वहाँ से निकल के अपन बाप कर घर चल जाल जेकर नाम डेविड मैसिल रहल, जे कि एक FBI retire agent रहेला। हज बाप हर कर ID card लेवेला और बाप हर कर एक बंदूक लेवेला और वहाँ से निकल के वो चोर मन के खोजे चल जाएला। तब हज कर बापर के पता चल जाए कि एखन हज कोनो बड़का काम करे वाला है और ओकर बाद हज बहुत सारा टैटू कर दुकान में जाएला और टैटू के दिखाए के ओकर बारे में पूछेला, लेकिन कोनो पता नहीं चलेला। बाद में बहुत सारा जगह खोजे कर बाद एक नया टैटू कर दुकान में जाएला जहाँ वो अपन ID के दिखाएला। तो वो मालिक ठो कहल कि ई ID तो 20 साल पहले एक्सपायर हो जाए। तब ओकर गुंडा मने आए जाना। जब हज के मारे कोला रहे ना तब हज कहल कि ई पैसा ले और मोके ई टैटू कर बारे में बताओ। तब वो आदमी जब हज के पैसा देवेला तब हज कर हाथ में जे टैटू रहेला ओके देख के मालिक तो डराए जाला और दरवाज़ा बंद करके छुप जाएला और कहल कि आदमी के जे कुछ भी लाके सब कुछ दे। तब वो आदमी हज के वो टैटू कर बारे में बताएला और ओकर एड्रेस लिख के देवेला। तब हज वो चोर मन कर घर में पहुँचेला और चोर के मारे शुरू कर देला और कहल कि मोर घड़ी और ब्रेसलेट दोनों लाइन के दे। तब वो चोर घड़ी खोल के देवेला, लेकिन ब्रेसलेट कर मोटिन कोनो पता नहीं खे। ओकर बाद वो मन के मारे कोला ही रहल। तब उन्हें पीछे से कुछ आवाज़ सुनाई देवेला। तब देखिल कि एक बच्चा उमन कर बहुत ही कांदत है, जे बच्चा बहुत ही बीमार है और उमने कहन कि हमें मजबूरी में ये चोरी कर ली और वो छुआ बहुत ही बीमार रहे। ओकर बाद हज के बहुत ही गुस्सा आवेला और वहाँ से निकल के चल जाएला और अपने आप के कंट्रोल नहीं करेला और दीवार के मारे शुरू कर देवेला। हज बहुत ही गुस्सा में रहेला और बस में चढ़ के घर जाएला। तब वो बस में 5-6 जन छोड़ा में नहीं आए जान जे कि दारू पी रहना और बहुत नशे में रहना और वो बस में एगो छोड़ी भी रहेला और वो छोड़ी के देख के वो छोड़ा मैंने छेड़े के लागे ना और ओकर से मजाक करे ना। तब हजी देख के बहुत ही गुस्सा आवेला और वो वो ड्राइवर के बाहर निकले कहेला और दरवाज़ा बंद कर देवेला और वो आदमी ने ओके हज के देख के हंसे लागे ना। ओकर बाद हज एक एक झन के पूरा धुलाई करेला। ओकर बाद हज के ही चाकू लग जाएला। तब हज फिर से उमन के मारे के शुरू करेला। मारते मारते इतना मारेल कि उमन कर हड्डी पसली एक हो जाएला और हज कर क्रेडिट कार्ड वह बस गाड़ी में गिर जाएला। और हज जब घर पहुँचेला तब ओकर पत्नी हरे ओकर मरम पट्टी कर देवेला। ओकर बाद एक रशियन गैंगस्टर के देखा ना, जेकर नाम यूलियन रहेला। हज जे छोड़ा मन के मारलक ओकर में से एक यूलियन कर भाई रहे। जब यूलियन के पता चलल कि ओकर भाई है कि कोई मार है, तब यूलियन के बहुत ही गुस्सा आवेल और यूलियन हॉस्पिटल जाके देखेल तो ओकर भाई हरे एक बहुत ही ज़्यादा जख्मी है और ओकर संग हर मन के पूछेल कि के मारलक और तोहनी कर साथ ऐसन कैसन होलक। तब वो ओकर संग हर कहेल कि हमिन के बस में कोई अनजान आदमी आलक और हमन के बहुत मारलक। तब हुआ हज कर क्रेडिट कार्ड यूलियन के देवे ना। हज जब घर में रहेला तब हैरी कर फोन आवेला और हैरी हज के बताएल कि तो जे आदमी मन के मार रहीस उकर में से एक यूलियन कर भाई है कि यूलियन जे कि बहुत ही बड़का रशियन गैंगस्टर है के और ओके कहल कि तो अगर ई झमेला से बचे के चाहिए तो मैं एक नंबर देवत हूँ, वो आदमी से जाके मिल। ओकर बाद हज वो आदमी से मिले के लिए जाएला जेकर नंबर हैरी देर है, जे कि सबके द बार्बर कर नाम से जाने ना। वो आदमी हज के बताएल कि तो जेकर से पंगा ले से बहुत ही हरामी आदमी है, वो तोके मारी और तोर फैमिली के भी मार दी, ओहले तोर ले अच्छा हुई कि तो एक शहर छोड़ के गायब हो जा और यहाँ से चल जा। हज घर आवेला और प्लान करल कि उमने वैकेशन का छुट्टी मनाए के इटली जाब कहेला। तब ओकर फैमिली भी मान जाएला। तब वही टाइम में ही गाड़ी कर आवाज़ सुनाई देवेला। तब वो खिड़की से देखेल कि यूलियन कर आदमी मने आवे के लागे ना। तब वो फटाफट अपन फैमिली के बेसमेंट कर अंदर घुसाए देवेला और कहल कि बाहरे कोनो भी हुए लेकिन तोहनी के बाहर निकले के नहीं खे। ओकर बाद हज घर कर सारा लाइट बंद कर देवेला और वो आदमी ने अंदर आवे ना, वो आदमी के मार के उमन कर बंदूक से ही सब आदमी के मारे के लागेला। तब पीछे से एक आदमी आवेला और हज के इलेक्ट्रिक शॉक देवेला, जेकर से वो बेहोश हो जाला और ओके उठाए के गाड़ी कर डिक्की में ओके डाल देवे ना और ओके वहाँ से ले जाए ना। आधा रास्ता जाए के बाद जब हज के होश आवेला तो वो फायर टैंक के निकलाएला और ओकर से धुआं धुआं कर देवेला, जेकर से ड्राइवर के कोनो नहीं दिसेला और वो एक पोल खोटी के ठोक देवेला और गाड़ी हुए पलट जाएला। ओकर बाद गाड़ी में सब कोई जख्मी हो जाए ना। जब हज गाड़ी से बाहर निकल तब एक आदमी ओके पूछल कि तो के है कि, तब हज कहल कि मोय नो बॉडी है गो। ओकर बाद हज घर पहुँचेला और अपन फैमिली के बेसमेंट से बाहर निकलाला और अपन फैमिली के कहल कि यहाँ एखन बहुत हालत खराब होए वाला है, तो तुहनी एखन के यहाँ से चल जावा और कोई सुरक्षित जगह में रहा। तब ओकर पत्नी हरे वो छुआ मन के लेके वहाँ से चल जाएला और जब यहाँ सब कुछ ठीक हो जाए तब मैं तुहनी के अपने खुद लेवे के आबो के कहेला। अपन फैमिली के जाग देवे कर बाद हज घर में आवेला और सब लाश के एक जगह जमा करेला। तब ओके एकर बेटी हर कर ब्रेसलेट मिल जाएला। तब वो सोचिल कि अगर ये ब्रेसलेट पहले मिल जाता होल इतना झमेला नहीं। ओकर बाद हज पूरा घर के आग लगा देवेला, जेकर में यूलियन कर सब आदमी मन के जलाए देवेला। जब यूलियन के पता चलल कि वो जितना आदमी के भेज रहे सब मर गए, तब यूलियन के बहुत ही ज़्यादा गुस्सा आवेला। ओकर बाद यूलियन अपन सब आदमी के बुलाएला। तब हज के पता चल जाए कि अगर मुके जिंदा रहे के अपन लाइफ में आगे बढ़े तो मुके यूलियन से लड़ाई करे के पड़ी। ओहे हज अपन सब हथियार के निकलेला और ओके रेडी करेला और सब बटे घर में बम मने फिट करेला। ओकर बाद हज अपन बंदूक के लेके यूलियन कर फैक्ट्री में पहुँचेला, जहाँ बहुत सारा पैसा रहेला। हज सब आदमी मन के मार देवेला और यूलियन कर सब पैसा के आग लगा देवेला और यूलियन कर क्लब में जाएला, जहाँ यूलियन ओके देख के शॉक्ड हो जाएला और ओके कहल कि अगर गीदड़ कर मौत आवेल तो खुद चल के आवेला। ओकर बाद यूलियन कर बॉडीगार्ड मने हज कर ऊपर बंदूक ताक देवेला। तब हज अपन रुमाल के हटाएला और हुआ एक ठो बम रहेला, जेके देख के सब कोई डर जाए ना। ओकर बाद हज कहल कि अगर तोहनी मोर सामने आबा तो मैं बम के फोड़ दूँ और हम इन सबके साथ में मर जाब। तब यूलियन अपन बॉडीगार्ड बन के बाहरे जाए कहेला। ओकर बाद हज यूलियन के कहल कि मैं इतना मेहनत से मोर घर बनाए रहो, तोर लगिन मोके घर के जलाए के पड़लक, ओहले मैं तोर जितना ही पैसा रहे सब कोई के आग लगाए दिलो। जब यूलियन के बात पता चले तो यूलियन के बहुत ही ज़्यादा गुस्सा आवेला और हज यूलियन के कहल कि तो मोर से दूर रहबे तो तोर ले ही अच्छा रही। हज यूलियन के कहल कि अब हिसाब बराबर होला और सब कुछ भुलाए के एक नया ज़िंदगी शुरू करे कहेला। ओकर बाद हज वहाँ से जाए के लागेला। जब गाड़ी में बैठ के जाए के रहल लेकिन यूलियन के बहुत ही ज़्यादा गुस्सा आवेला और ओकर पीछा करेला और यूलियन हज कर ऊपर हमला करे के शुरू कर देवेला। हज अपन गाड़ी के लेके फैक्ट्री में आवेला, ओकर पीछे पीछे यूलियन और ओकर गुंडा हरे मने भी रहना। फैक्ट्री में हज कर बाप हरे और हैरी रहना, जे मने यूलियन कर आते ही यूलियन कर गुंडा मन के मारे के शुरू कर देवे। जब यूलियन कर आदमी ने घर कर भीतरे आवे तो जगह जगह में बम फिट करल रहल, जेकर से आदमी ने मर जाए ना। ओकर बाद जब हैरी के गोली लग जाए, जब हज के पता चलल कि ओमन कठिन बंदूक कर गोली खत्म होए वाला है, तब यूलियान ओमन पर बंदूक कर लेके आवत है। तब हज बुलेट प्रूफ ग्लास के लेवेला और बम के लेके जाला, जे बम के वो क्लब में लेके जाए रहे और यूलियान वो ग्लास कर ऊपर फायर करे, लेकिन कोनो नहीं होएला और बम के यूलियान कर ऊपर फेंक देवेला, जेकर से यूलियान मर जाएला। ओकर बाद हज उठेला और अपन बाफर के और हैरी कर धन्यवाद करेला। ओकर बाद वो अपन फैमिली के फ़ोन करेला और कहल कि अब सब कुछ सुरक्षित है कह के कहल। ओकर बाद वहाँ पुलिस आवेला और हज के उठा के पुलिस स्टेशन ले जाए ना और वही सीन के देखे ना, जे फर्स्ट स्टार्टिंग में दिखाए रहे ना। ओकर बाद उमन कर सीनियर फ़ोन करेला और हज के छोड़ दे कहेला, काले कि वो एक FBI कर एजेंट रहे। ओकर बाद यहाँ मूवी खत्म हो जाएला। और मूवी एक्सप्लेनेशन कैसे लागला, कमेंट करके जरूर बताबा और एक्सप्लेनेशन पसंद लग तो चैनल के लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करबा और।